रात का समय रहे, जंगल में चारों ओर खौफनाक अंधेरा रहे। दूर दूर तक केवनो जानवर नजर ना आवत रहे। तभी जंगल के बाहर एगो खूंखार शेर अपने 3 साथी, 2 भेड़िया और एक काली बिल्ली के साथ ओइजा आइल। शेर कहलस, ये जंगल के प्राणी बड़ा स्वादिष्ट बाना, चला अंदर चल के शिकार कइल जाओ। भेड़िया कहलस, नेकी और पूछ पूछ, चला भाई चला। बिल्ला कहलस, का चला चला, ई शेर सिंह का जंगल है, पता नहीं खे शेर सिंह कौन हवे। भेड़िया, अरे हमके चुपके से शिकार कर लेवे द। बिल्ला कहलस, पर अगर वो हमके देख ली तो एक ही झटका में मौत के नींद सुला दे। भेड़िया दूसरा वाला कहलस, ए बिल्ला सही कह रहल बाटे, हम शेर सिंह के जंगल में ना जाइब। इस जंगल में गईले का मतलब हो गईल मौत के दावत दिहल। शेर सिंह के डर से जंगल में केहू भी प्रवेश कैले का हिम्मत ना करत रहे और सारा खूंखार जानवर ओइजा से वापस चल गई ने। अगला दिन शेर सिंह अपना गुफा के बाहर बैठल रहे, तभी ओइजा जंगल के कुछ प्राणी आईने। हिरन कहलस, गजब हो गईल शेर सिंह। शेर सिंह पूछलस, अरे हिरन का भइल? भालू कहलस, महाराज आज भी जंगल से एगो जानवर का हत्या का खबर आइल बाटे, कोनो के बेरहमी से मार के खा गए। हिरन कहलस, महाराज कुछ करी, हमरे जंगल में बाहर के खूंखार जानवर आके हमरे साथियन के मार रहल बाने। बंदर कहलस, हाँ महाराज, वो आंधी की तरह आवेला और तूफान की तरह चल जाला। शेर सिंह कहलस, हमरे रहत हुए केहू के इतना हिम्मत। शेर सिंह कहलस, तोहन लोग चिंता मत करा लोग, तोहन लोग का रक्षा कईल हमार कर्तव्य बाटे। लोमड़ी कहलस, हमनी के बड़ा भाग्यशाली बानी के, काहे कि राजा के रूप में आप मिलल बानी। सारा प्राणी निश्चिंत होके अपने घर चल गई ने। अगला दिन बंदर, लोमड़ी, हिरन और गधा खड़ा होके बात करत रहने। बल्लू बंदर कहलस, दोस्त लोग बेर खैले का मन हो रहल बाटे, का कइल जाओ? हिरन कहलस, देख बल्लू, जंगल से बाहर जाइल ठीक नहीं के, काहे कि जंगल से बाहर का इलाका खतरा से भरल बा। लोमड़ी कहलस, अरे हमके शेर सिंह से पूछे बगैर जंगल से बाहर ना जाए के चाही। गधा कहलस, अब हमनी के बच्चा नहीं जा, ऐसा छोट छोट बात खातिर शेर सिंह से पूछल जा। बल्लू बंदर कहलस, हाँ अब हमनी के केहू से डरे के जरूरत नहीं के, चलल जाओ। चारों दोस्त शेर सिंह के इजाजत के बिना जंगल के बाहर बेर तोड़े खातिर चल गई ने। लोमड़ी कहलस, दोस्त लोग इलाका खतरनाक बा, जल्दी जल्दी बेर लेके एजा से लौटे के होई। तभी अचानक कोई जा दूसरे जंगल के शेर, चीता, भेड़िया और लकड़बग्घा आके वो लोगन के घेर लेने। शेर कहलस, हा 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 हा, एक एक कहल जाला किस्मत, आज शिकार खुद चल के हमरे पास आइल बा। हिरन कहलस, अरे बाप, यहाँ जा तो सब कहाँ से आ गई ने। भेड़िया कहलस, एजा हमनी के बचावे खातिर शेर सिंह भी ना आ सकेला, यही से डरे का कोनो बात नहीं खे। लकड़बग्घा कहलस, अब हमें लोगन के नोच नोच खाइब, हा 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 हा, अपने आप के मौत के मुंह में देख रहल बाटे सब। बल्लू बंदर कहलस, अरे जान बचावे के पड़ी एजा से, भागा लोग। चारों दोस्त भागे लगने और उनके पीछे वो खूंखार जानवर भी भागे लगने। हिरन कहलस, वो देखा गुफा, चला गुफा में छिप जाइल जाओ। चारों जानवर जान बचावे खातिर एगो गुफा में छिप गई ने और गुफा के दरवाजा के पत्थर से बंद कर देने। थोड़ी ही देर में खूंखार जानवर ओइजा आ जाने। शेर कहलस, कहाँ गई ना सा, अभी तो सब यही जा रहना। चीता कहलस, यही जा कहीं छिपल हुईया, हमनी के बैठ के उनकर इंतजार कल जाई, आखिर कहाँ जइया सा। सारा खूंखार जानवर गुफा के बाहर बैठ के वो लोगन का इंतजार करत रहने। वहीं बंदर और ओकर साथी गुफा में अंदर छुप के बैठल रहने। तब दरार में से देख के हिरनी बोलस, सब तो बाहर ही खड़ा बाना, अब हमनी के बाहर कैसे निकलल जाई। लोमड़ी कहलस, ए गुफा में तो हमार दम घुट रहल बा। बल्लू बंदर कहलस, अगर जिंदा रहे के बाद तो हम सब के यही जा बैठे के पड़ी। यूं ही कई घंटा बीत गई। लोमड़ी कहलस, हमके बहुत भूख लगल बा, अगर हमके खाना ना मिलल तो मर जाइब। गधा कहलस, तू चिंता मत कर, अगर तू मर गईले तो हम तोहरे लाश के अपने पीठ पर लाद के घर पहुंचा देब। बल्लू बंदर कहलस, अबे गधा, ई कोनो मजाक का समय नहीं खे। गधा कहलस, अरे भाई माफ कर। लोमड़ी कहलस, ठीक ठीक, अब अपने दिमाग का इस्तेमाल करके हम लोगन के यहाँ से बच के जैले का रास्ता निकाला। गधा कहलस, हमके अकल कम बा, यही से तो दुनिया वाला हमके गधा कहे ना, लेकिन तोहके तो चलाक लोमड़ी कहल जाला, यही से दिमाग का उपयोग तो तोहके करे के चाही।
गुफा के अंदर वाला प्राणी भूख से तड़पत रहना, तब बाहर वाला प्राणी कहना, शेर देखा रात होखे वाली बा, यही से अब हमें घर जाए के चाहिए। तभी गुफा में से कुछ आवाज उनके बाहर सुनाई देहलस। लोमड़ी कहलस, कुछ ही देर में ही लोग एजा से चल जाई और ओकरे बाद हम लोग एजा से बाहर निकल जाई। लोमड़ी की आवाज सुन के शेर बोलस, शेर अच्छा तो शिकार गुफा के अंदर बा साथियों, अब हम कहीं ना जाए। चीता हाँ, हम यही जा बैठ के उनका इंतजार करब। चारों खूंखार जानवर गुफा के बाहर इंतजार करे लगना और देखत ही देखत अगले दिन के सुबह हो गई। हिरन कहलस, महाराज कल से हमार हिरनी घर नहीं लौटल और हमके चिंता हो रहल बा। लोमड़ कहलस, हमार लोमड़ी भी कल से ना वापस लौटल बिया। बल्लू बंदर का बेटा कहलस, महाराज हमार पिताजी भी ये लोगन के साथ साथ गइल रहना, वो वापस नहीं खाइल। गधा का बेटा कहलस, हमार भी पिताजी। शेर सबका फरियाद सुन के शेर सिंह बोलल, एक साथ 4 प्राणी गुम हो गई ना, एकर मतलब वो लोगन के केहू मरले नहीं खे। बा कहलस, हाँ हाँ हो सकेला, वो लोग जिंदा होखे। शेर सिंह कहलस, हमके जल्द से जल्द वो लोगन के ढूंढे के होई। उधर गुफा के बाहर खड़ा खूंखार प्राणियन का सब्र टूट गईल, अब वो ज्यादा इंतजार ना कर सकत रहना। शेर कहलस, अब हम अपने शिकार के ज्यादा इंतजार ना कर सकेनी। लकड़बग्घा कहलस, त का कइल जाओ सरदार, गुफा का पत्थर हटा के गुफा के अंदर जाइल जाओ। गुफा के दरार से देख के घबरात हुए हिरनी बोलस, हे भगवान, वो लोग गुफा का पत्थर हटा के अंदर अइले का बात कर रहल बा। इस सुन के चारों प्राणी डर गईने। बल्लू बंदर कहलस, अगर जिंदा रहे के बाद तो कैसे भी कई के अपन संदेशा शेर सिंह तक पहुंचावे के होई। गधा कहलस, मगर हम संदेशा पहुंचाइब कैसे। बल्लू बंदर कहलस, गाना गा के तू अपने बेसुरा अंदाज में गईबत शेर सिंह तक हमार संदेश जरूर पहुंच जाई। जान बचावे खातिर गधा गाना गावे लागल, शेर सिंह आ जाओ, आकर हमार जान बचाओ। गुफा के बाहर खूंखार प्राणी पत्थर हटौले का कोशिश करत रहने। उधर शेर सिंह अपने फौज के लेके चारों ओर ढूंढे खातिर निकलल। तभी ओकरे कान में गधा का आवाज सुनाई देहलस, शेर सिंह आ जाओ, शेर सिंह आ जाओ, आके हमनी का जान बचाओ। शेर सिंह आ जाओ, आके जान बचाओ। शेर सिंह सुन के कहलस, अरे ई तो हमरे बेसुरा गधा के आवाज बाटे। बा कहलस, जी महाराज, ये आवाज तो यही तरफ से आ रहल बा। सभी आवाज के दिशा में गईने और उधर खार प्राणी पत्थर हटावत रहने। बल्लू बंदर कहलस, अरे ई लोग तक गुफा से पत्थर हटा देलस, जान बचावे के होई, जोर जोर से गाओ। गधा जोर जोर से गावे लागल, शेर सिंह आजा, आके हमनी का जान बचाओ। शेर सिंह आजा, आके हमनी का जान बचाओ। शेर कहलस, अब तो हम लोगन के केहू नहीं बचा सकेला। हा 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 हा। जैसे ही शेर वो लोगन के मारे खातिर आगे बढ़ल, शेर सिंह आ जाला। शेर सिंह कहलस, हे रुका, शेर सिंह अभी जिंदा बा। जब तक हम जिंदा बानी तब तक तो हम लोग ए लोगन का बाल भी बाका ना कर सकेला।